एहतिजाजी बुख हड़ताली कैंप जो ॿियो ॾींहुं आहे। छा था सम्झो अवां जिन एहतिजाजी बुख हड़ताली कैंप जो हितां जी चूंडियल नुमाइंदनि तौरु इंतज़ाम ते को असरु पइजी रहियो आहे? सर पहिरीं त अवां साफ़ी हज़रात जी महिरबानी जेके असां पार क़दम भरे आया, पर अफ़सोस सां ॻाल्हि आहे हीअ हिकिड़ो राज जेको सो बुख हड़ताल में वेठो आहे पंहिंजे महरूमी जे ख़िलाफ़ु ऐं सहूलियतुनि जे हासिलात लाइ। पर अफ़सोस जेको सियासी समाजी लिहाज़ सां अवां पाण ॾिसां त मलीर में हिकिड़ो क़ब्रिस्तान ठहियल आहे ऐं हिकिड़ो जेके असांजा सियासी ऐं जेके पाण वॾा जेके हिते जा कदावर सियासतदान सम्झनि था उहे सिर्फ़ु बसि शख़्सी हिसाब सां आहिनि, पर ॾिठो वञे त उहे हिकिड़ा मुक़बरा ऐं क़बरूं ई साबित थियूं आहिनि। जेको इहा एक्टिविटी लॻी पई आहे मज़लूम न को डंडो टोड़ो खणी वेठा आहिनि, न को किथे कंहिंखे को शिरपसंदी जो निशानो पिया बनाइनि। ही पंहिंजे हक़ ऐं पंहिंजे जेको तो जाइज़ मुतालबा हल करण लाइ वेठा आहिनि। पर अफ़सोस सां अफ़सोस सां इहो ई असांखे अहसासु थिए थो त असीं जेको सो हिकिड़ो निंदड़ के समाज जेके असीं मलीर जा मक़ामी आहियूं ऐं असांजी मालिकी वाली वारसी न अॻे थिए न को आईंदा थींदी। छाजे करे असां मथां अहिड़ा नाहिल जाहिल ऐं नाकारा माण्हू मुसलत कयूं ऐं जंहिंखे न सियासत जो अलफ़बे जी ख़बर आहे, न को समाजियत, न को उन माण्हुनि जो इंजन ॾुख ऐं अज़ाबनि जो को अहसासु आहे। त असीं ॿिए ॾींहं आहियूं बुख हड़ताल में वेठा आहियूं ऐं असां सां जेको सो मुख़्तलिफ़ टार्चर कयो था वञनि, हसायो जेको सो डपु डा करायो वञे थो ऐं माण्हू जेको सो मुख़्तलिफ़ वसीले सां डरायो धमकायो पियो वञे। अहिड़ो जो असीं को हिते थरो पिया विकिणूं या असीं का मंशियात जो फ़रोख़्त कई या असीं हिते का डकैती करे पिया आहियूं। पर जेके माण्हू डकैते ऐं जेके ग़लति माण्हुनि जे सपोर्टरनि जे करे हिते आया आहिनि उहे ज़ाहिर हर माण्हू खे ग़लति सम्झंदा आहिनि ऐं असां सां बि हिन समाज में इहो रवैयो ख़ासि करे जेके असांजा नुमाइंदा आहिनि उहे त सफ़ अखियूं पूर जेको सो उन जे मान उन जी अखियूं त पटियूं ॿधियूं पियूं आहिनि त उन कंहिंसां इंसाफ़ ऐं कंहिंसां जाइज़ मसइला हल करणा ई कोन्हनि। उन खे बसि बताव कोन्हियूं वठणियूं आहिनि। हुन सिर्फ़ु मलीर जे माण्हुनि खे वेकिरो करणो आहे, उन मां कमीशनियूं वठणियूं आहिनि, बता वठणियूं आहिनि, उन जूं जेके से माल ऐं ॾोकड़ गॾु करणा आहिनि। पर असीं जेके बि अञा बि जेके साञावंद आहिनि हिको बिको मलीर जेको पंहिंजी माउ सम्झे थो, मलीर जे माण्हुनि सां जेको हमदर्दी रखे थो, उन सां अपील करियूं था खुदारा असांजो हेॾो क़दीम ॻोठु आहे, 5000 6000 घर आहिनि, इहे वॾा जेके ख़ानदान आहिनि इहे बुख बदहाली जो शिकार आहिनि। हिन हिते जा नौजवान जेके आहिनि से बेरोज़गारी जो शिकार आहिनि। हिते जा जेके असांजा पोड़ा पकान उन जी सिहत जी सहूलियत कान्हे। असांजा जेके औरतूं आहिनि माऊं भेणूं आहिनि उहे पाणीअ लाइ लाचार आहिनि। असां पीअण लाइ असां सां वॾो हाञियूं इहो आहे त करबला वबाल थिए पई आहे त असां लाइ पीअण लाइ पाणी कोन्हे। असां लाइ डिस्पेंसरी डॉक्टर वेठो आहे त उन लाइ डिस्पेंसरी करणु आहे। असांजो कम्यूनिटी सेंटर तबाह थियो पियो आहे, असांजा सेवरेज सिस्टम तबाह आहिनि, असांजा घटिनि जा रोड रस्ता उहे तबाह आहिनि। पर असीं पंहिंजे जाइज़ मसइले लाइ वेहूं था त असांखे का मोट कोन थी ॾिने। असीं हिन गवर्नमेंट खे टैक्स ॾियूं था, असीं कंहिंखां खुदा करणु या पिन कोन था करूं, इहो असांजो जाइज़ हक़ आहे। असीं अञा बि नुमाइंदे चऊं था त होश जो नौख न वठनि ऐं हे जेको एहतिजाज अवामी माण्हुनि जो ॻोठाणे माण्हुनि जो इन मान मर्तबो ॾियनि, इन जा मसइला ॿुधनि, उन जो हल कनि। न त हीउ जेको एहतिजाज आहे इहो वसी थींदो ऐं थी सघे असीं के महदूद जेके असांजूं सियासी या समाजी थी सघे असीं उहे जो एहतिजाज हुदूदूं औरांगूं ऐं इन जेके से ॿिया बि जेके मसइला अमन अमान जा जेके आहिनि उहे नुमाइंदा पाण चाहींदा त नौजवान जेके मुतसिर थी को अहिड़ो अमल कनि। पर असीं नौजवान खे इहो ई चऊं था त हीउ इस्लामी जमहूरिया पाकिस्तान जमहूरिया इंशाअल्लाह ताला मज़लूम ऐं अवाम सां जेको सो तदारक थींदो दासरसी थींदी।